वो कॉमरेड हैदर बचतोई जे मुख़्तलिफ़ लिखणियुनि पॉम्फलेटनि ते मुश्तमिल किताबु आहे पीज़न पर्सपेक्टिव। उन जे हवाले सां असां गॾु थिया आहिनि ऐं अॼोके हिन असांजी गजाणीअ में ऐं हिन प्रोग्राम में जेके असांजा मोज़िस मुक़रर बि आहिनि, असांजा आलमी स्कॉलर बि आहिनि। असां डॉक्टर सैयद जाफ़र अहमद आहिनि, डॉक्टर रियाज़ अहमद शेख आहे, साईं प्रोफेसर एजाज़ कुरैशी साहब आहिनि, प्रोफेसर लाल बख्श डॉक्टर लाल बख्श जिसकानी अची वेंदा, साईं जानी चांडू साहब आहिनि, पूरन साहब पली जो बि इन में शरीक थी हुई, ऐं मैडम आलिया बख्श ऐं डॉक्टर ज़फ़र जूनी जो आहिनि। हीउ प्रोग्राम बुनियादी तरह हैदराबाद रोशन ख़्याल फोरम तरफ़ां थी रहियो आहे। मिठाई साहब चयो त जेतोन नज़र नेक त हर्फ़ मिड़ो ई हेक, सो हर्फ़ हुनजो मुख़फ़िफ़ इन्हनि चयो आहे। ऐं इन मुख़्तलिफ़ प्रोग्राम कंदा रहिया आहिनि। हिन खां अॻु में बि मुख़्तलिफ़ मौज़ूअनि ते डॉक्टर हमीद सुमरो हुनजो सरबराह आहे। ॿिया असांजा हुनजा हैदराबाद रोशन ख़्याल फोरम जा दोस्त आहिनि जेके वक़्तु बे वक़्तु प्रोग्राम कंदा रहंदा। अॼोको प्रोग्राम जीअं त बुनियादी तरह हुनजो मौज़ू आहे कॉमरेड हैदर बचतोई जो जेको किताबु ताज़ो आयो आहे ऐं उहो सिंध जो अज़ीम हारी अॻवान जा सिंध जे हक़नि लाइ जाखोड़ कई, हारियुनि जे हक़नि लाइ जाखोड़ कई, ऐं उनजी एंथोलॉजी आहे बेसिकली जेको पीज़न पर्सपेक्टिव जे जेको आहे उनवान सां जेको किताबु आयो आहे, जंहिंजी अभ्यासी वेग में गॾु थिया आहियूं। इहा एंथोलॉजी कॉमरेड हैदर बचतोई जो 1950 खां 1969 ताईं मुख़्तलिफ़ मौज़ूअनि ते लिखियल लिखणियुनि किताबनि पम्फलेटनि ते ॿधल आहे। उहो सॼो किताबु जंहिंजो तारीफ़ ऐं एडिटिंग असांजो नौजवान मुहक़िक़ ऐं डॉक्टर ज़फ़र जूनी साहब कई आहे, ऐं उनजो पेश लफ़्ज़ असांजे मुल्क जे नामियारे मुहक़िक़ ऐं दानिशवर डॉक्टर सैयद जाफ़र अहमद लिखियो आहे। किताब जी अरपना सिंध जे नौजवान फ़लसफ़ी जावेद अहमद भुट्टो ऐं हारी अॻवान कॉमरेड अज़हरुद्दीन जतोई खे कई वई आहे डेडिकेशन। कॉमरेड हैदर बचतोई जीअं त पूरे मुल्क जो ॾखिण एशिया सिंध सभिनी हवालनि सां हिकु तरक़ी पसंदि ऐं सभिनी हल्कनि में जमूरियत पसंदि हल्कनि में सिंध जे हारियुनि जे हक़नि ऐं मज़लूम क़ौमुनि लाइ जिदोजहद ऐं मुल्क जे अवाम जे हक़नि लाइ आवाज़ उथारणु, क़ैद काटणु, क़ुर्बानी ॾियण ज़िंदगी भर अणथक जिदोजहद करण जे करे सॼे सभिनी में हिकिड़ी वॾी इज़त जी निगाह सां ॾिठो वञे थो। हिन किताब में मुख़्तलिफ़ मौज़ूअनि ते जमूरियत जो मौज़ू, हारियुनि जा सवाल, ज़मीनुनि जो सवाल, क़ौमी हक़नि जो सवाल, वनीन जो सवाल, ज़रई सुधारनि, लैंड ॿोली जा मसइला, इहे सभु हिन किताब में मौजूदु आहिनि। ऐं इहो किताबु जेको आहे जेको मुल्क जे हिकिड़ो इदारो आहे असांजो जेको मुल्क जी तारीख़ ते समाजी साइंस ते ख़ासि तौर सां अवामी जेका तारीख़ आहे उन ते तहक़ीक़ कंदड़ इदारो आहे IHSR इंस्टीट्यूट ऑफ हिस्टोरिकल एंड सोशल रिसर्च। इन अदारे पारां जेको कराची में आहे उन शानदार तरीक़े सां इहो किताबु छापियो आहे, जंहिंमें किताब जे लेआउट, डिज़ाइन, प्रिंटिंग, कागज़ ऐं तहक़ीक़ जे मयार जो ख़ासि उन किताब में ख़्यालु रखियो वियो आहे। ऐं उहो किताबु इंशाअल्लाह हिते मौजूदु बि हूंदो ऐं दोस्त उनखे ॿाहिरि स्टॉल बि लॻल आहे ॿिनि किताबनि जूं, तव्हां जेकॾहिं मौजूदु हूंदो त वठी सघो था। किताब जो जीअं त मूं तव्हांखे ॿुधायो जीअं किताब जो किताब में ॿियो बि जेको कुझु आहे उन ते असां तफ़सील में चाहींदासीं त कुझु ज़फ़र जूनी जो असांजे विच में मौजूदु आहे ऐं डॉक्टर ज़फ़र जूनी जंहिं मलेशिया यूनिवर्सिटी मां मलाया PhD बि कई आहे। हिन जे तहक़ीक़ जा मौज़ू बेठकियत, ॾखिण एशिया जी तारीख़, समाजी तारीख़, हारी जी तारीख़, सिंध जी तारीख़, सक़ाफ़त ऐं क़दीम आसार रहिया आहिनि। इन खां सवाइ हिकु सुठे नाविल जो बि हिकिड़ो मौक़िक़ ऐं लेखक आहे ऐं मुल्की आलमी लेवल ते मुख़्तलिफ़ तरक़ियाती तंज़ीमुनि में हुन कमु कयो आहे। ऐं हिन वक़्तु पोइ मुख़्तलिफ़ अख़बारुनि रिसालनि में ख़ासि तौर ते पीपुल्स पर्सपेक्टिव जे हवाले सां मुख़्तलिफ़ ऐं तारीख़ ऐं आसार क़दीम जे हवाले सां किरनॉलेजी जे हवाले सां मुख़्तलिफ़ उनजा आर्टिकल ईंदा रहंदा। मां चाहींदुसि त पहिरीं सभ खां पहिरीं ज़फ़र जूनी जो साहबु अचे ऐं ॿुधाए त हिन किताब में उनखे इंट्रोड्यूस करे त हिन किताब में जेकी ॿुधाए ज़फ़र जूनी जो साहबु। हाणे मूं वटि पेज ते कमानी गाना आहिनि तो हिकिड़ा
ॿ मिंट में कंहिंखे पॉम्फलेट ॻाल्हाए ॾे त पोइ 72 मिनट्स थी विया। सो हाणे ॿुधाए सॼा मां इन किताब खे डॉक्टर जे मयार मुताबिक़ त 15 खां 20 मिंटनि में मुतारिफ़ करायां, इहो सचुपचु वॾो चैलेंज आहे। सो ख़ैर हाणे मां 3 हिसनि में पंहिंजी ॻाल्हि कयां थो। हिकिड़ो त हिन किताब जो ख़्यालु कीअं आयो, ऐं ॿियो हिन किताब में छा आहे, ऐं आख़िरी ॻाल्हि कंदुसि त हिन किताब जी जेका लैंग्वेज आहे, जेके अंग्रेज़ी में स्टाइल लैंग्वेज चइबो आहे, लैंग्वेज करेक्टर टर्म्स कहिड़ा इस्तेमालु कया अथई, उनजो कॉन्टेक्स्ट कीअं सेट कयो अथई, इन ते मां ब्रीफ ॻाल्हि करे पंहिंजी ॻाल्हि पूरी कंदुसि। हीअ 1995 जी ॻाल्हि आहे। जामी खे साईं एजाज़ साहब खे ॿियनि खे ख़बर आहे त मां NQRC आसान फाउंडेशन कराची में नौकिरी कंदो हुउसि। शाम जो मुंहिंजी आसिफ़ बालादीअ जी ऐं हैदराबाद मां जॾहिं जामी या ॿिया दोस्त ईंदा हुआ त शाम जो किताब ॾिसणु असांजो हिकिड़ो ख़ासि रेगुलर फीचर हूंदो हो, जंहिंमें थॉमस एंड थॉमस ते जावेद भुट्टो हिकिड़े ॾींहुं चयो यार सिंधी ज़बान में बि अहिड़ियूं एंथोलॉजी अचणु घुरिजनि, ख़ासि तरह सां हिस्ट्री ऑफ सिविलाइज़ेशन बिन ड्यूरान जे किताब जो बार बार ज़िक्र कंदो हुयो। उन खां पोइ ॻाल्हि आई वई। उन खां पोइ ईसा दाऊद पुट सां जॾहिं मुंहिंजी मुलाक़ात थी इस्लामाबाद में, त उन्हनि खे गिरांटा मैगज़ीन जेको आहे एंथोलॉजी ऑफ यंग राइटर्स, उन जूं एंथोलॉजी ॾेखारे त सिंधीअ में अहिड़ा किताब अचनि घुरिजनि। इहा ॻाल्हि आई वई थी। जॾहिं उहो PhD पई कई यूनिवर्सिटी ऑफ मलाया में, त उन्हनि जी शानदार लाइब्रेरी में वॾी सीरीज़ हूंदी हुई एंथोलॉजी, उते इहा ॻाल्हि मूंखे वरी यादि आई। मूं पंहिंजे प्रोफेसर सां जॾहिं ॻाल्हि कई त हीअ ईअं कामेड, छो त कामेड हैदराबाद जतोई जा उन वक़्तु मूं वटि 14 पॉम्फलेट हुआ। जॾहिं ॻाल्हि कई त उन चयो त पहिरियों तो PhD कर, पोइ हिन खे मूंखे हथु विझी सघिजे थो। जॾहिं मां PhD कई त इहो साॻियो ख़्यालु मूं 2 माण्हुनि जे अॻियां पेश कयो। हिकिड़ो डॉक्टर जाफ़र साहब, ॿियो प्रोफेसर एजाज़ कुरैशी। त मूं वटि हीअ पॉम्फलेट आहिनि। हाणे मूं वटि वॾो इम्कानु हो त इहे पॉम्फलेट ॿिए हंधा न मिली सघंदा। जॾहिं डॉक्टर जाफ़र साहब सां ॻाल्हि कई त उन चयो त असां न रुॻी तोखे इहे पॉम्फलेट गॾु करण में फाइनेंशियल हेल्प कंदासीं, पर असां इहो छापींदासीं। ऐं मुंहिंजो कॉन्फिडेंस हो त 14 आहिनि टोटल, हू बि आहिनि, बाक़ी इहे अची वेंदा। पर मूंखे उहा ॻाल्हि डॉक्टर हमीदा कोड़ो जी यादि आई त सिंधी स्कॉलर्स में आर्काइवल सेंस न आहे, माना हू पंहिंजूं शयूं गॾु न कंदा आहिनि, एक्सेप्ट हुनजा वर्ड आहिनि, एक्सेप्ट GM सैयद। ऐं उन लाइ हिकिड़ो वर्ड इस्तेमालु कयो त इन खे पाण बाबति ऐं ॿियनि बाबति ज़रो पुरदो गॾु करण जो शौक़ु आहे, तंहिंजे करे हिन माण्हू वटि आर्काइव आहे। त मूं सम्झो मैडम साहब आई ईअं चए त हीअ ॻाल्हि आहे जॾहिं मां NQRC में नौकिरी कंदो हुउसि तॾहिं जी ॻाल्हि। पर जॾहिं मां पॉम्फलेट गॾु करणु शुरू कया त पॉम्फलेट मूंखे किथां कोन पिया मिलिया, किथां बि न पिया मिलिया। उबाड़ो चंबड़ ऐं कहिड़ो अंदाज़ मां न वियुसि, पर किथां नेट हिकिड़ो पॉम्फलेट मूंखे साईं एजाज़ साहब वटां मिलियो, ऐं सादा पॉम्फलेटनि जो सेट मूंखे जतोई साहब जे फैमिली वटां मिलियो। कुझु पॉम्फलेट मूंखे घोटकीअ मां मिलिया, कुझु पॉम्फलेट सनाउल्ला सुमरियत करना, कुझु पॉम्फलेट सिंधलाजी में मिलिया, पर घणो करे रिपीटेड पिया मिलनि, एडिशनल पॉम्फलेट न पियो मिले। कुझु पॉम्फलेट मलाया यूनिवर्सिटीअ मां मिलिया, ऐं इहो माना अजीब ॻाल्हि हुतां मिलिया, हिते न पिया मिलनि। सो ख़ैर वॾी जदोजहद खां पोइ, ऐं ज़ाहिर आहे हुन वक़्तु मां जॉबलेस हुयुसि, त मूंखे फाइनेंशियल सपोर्ट कयो मुश्ताक वीरानी, ट्रेवल जो, व्हीकल्स जो, इहे सभु शयूं गॾु करण में। ऐं मुबन मंगरियो साहब मूंसां सखर ताईं गॾु हलियो। पीर कोठ जे लाइब्रेरी मां कुझु असांखे शयूं मिलियूं। त इन गॾु करण में असांखे पोणा 2 साल लॻी विया। माना 20 में असां एग्रीमेंट कई आहे त इहो किताबु छापींदासीं जाफ़र साहब जे इंस्टीट्यूट सां, ऐं असांखे 2 साल खनि त लॻी विया। पोइ वरी जेके छपजण जा प्रोसेस थींदा आहिनि, ऐं साईं जाफ़र साहब जी ऐं असांजी इहा कोशिशि हुई त हिन जो एकेडमिक लुक हुजणु घुरिजे। मूंखे शुरूअ में जॾहिं मूं इंट्रोडक्शन लिखणु पियो चाहियो त उहो महदूद मूं लिखणु पियो चाहियां त साईं चवंदा आहिनि स्कॉलरली लुक, यू आर PhD, पीपल एक्सपेक्ट मोर एकेडमिक वर्क, तंहिंजे करे तवील इंट्रोडक्शन हुजणु घुरिजे। ऐं जॾहिं मूं इहा पाण खे बचाइण लाइ पंहिंजे प्रोफेसर सां ॻाल्हि कई मलेशिया में, त उन खां पोइ क्रूड लैंग्वेज में हिकिड़ी ॻाल्हि कई, चई किताब
एंथोलॉजी गॾु करे छपाइण को वॾो कमु कोन्हे, उहो केरु बि करे सघे। अल्टर अनलेस जेकॾहिं उते स्कॉलरली इंट्रोडक्शन न आहे त एंथोलॉजी केरु बि छपाए सघे थो। तंहिंजे करे मूंखे चई त सैयद साहब इज़ वेरी राइट पर्सन, ही इज़ एडवाइजिंग यू करेक्टली, गो विथ इट। पोइ मुंहिंजो इलाही करिणो पियो मरी आहे जेको ॾाढो चैलेंजिंग आहे। फैक्ट चेक कयो, ऐं जॾहिं सिंधीअ में मां फैक्ट चेक करणु शुरू कया त सिंधी ज़बान में टोटल कॉमेंट ते ओरिजिनल वॉइस 11, उन खां वधीक को कमु कोन्हे, बाक़ी सभु रिपीटेड आहिनि, जंहिंमें 60% नाला ग़लति आहिनि, 60% ईयर्स ग़लति। इन्हनि खे वरी कोऑर्डिनेट करणु ॾाढो टाइम लॻो। तंहिंजे करे मां इन नतीजे ते पहुतो त जेकॾहिं सीरियस कमु करिणो आहे त आर्काइव माण्हुनि खे पंहिंजो ठाहिणो पवंदो, ॿिए ते रिलाए नथो करे सघिजे जेकॾहिं तव्हांखे स्कॉलरली कंट्रीब्यूट करिणो आहे। ख़ैर, किताब अची वियो। उन खां पोइ हाणे मां ॻाल्हि कनि त किताब जे हिकु पॉम्फलेट ते मां नथो ॻाल्हायां। किताब में 3 सेक्शन आहिनि। पॉम्फलेट खे जेकॾहिं थीमेटिकली कैटेगराइज़ कयूं त 3 सेक्शन आहिनि। हिकिड़ो 1 यूनिट ऐं 1 यूनिट ई पॉलिटिक्स आहे, इंक्लूडिंग केस ऑफ कराची ऐं इंक्लूडिंग सिंधी लैंग्वेज। मां उन में उनखे शामिलु थो कयां। ॿियो आहे हारी एंड लैंड ऑफ सिंध, ऐं टियों पॉम्फलेट आहे लैंड ऐं एग्रीकल्चर टैक्सेशन। 3 सेक्शन आहिनि हिन सॼे पॉम्फलेट में, सॼे किताब में। टोटल 29 पॉम्फलेट आहिनि। हाणे हिकु पॉम्फलेट ते जेकॾहिं ॻाल्हाइबो त माना 69-70 मिंट लॻंदा। तंहिंजे करे हाणे मां डायरेक्ट अचां थो पॉम्फलेट जी लैंग्वेज ते। पॉम्फलेट जी लैंग्वेज ते जॾहिं मां ॻाल्हि कयां थो त मूंखे इजाज़त ॾियो त मां थोरो कॉन्टेक्स्ट सेट कयां त करेक्टर ऑफ लैंग्वेज हिकु एकेडमिक टर्म आहे जेको लिटरेचर में इस्तेमालु थींदो आहे, फिक्शन लिटरेचर में, जंहिंखे स्टाइल बि चवंदा आहिनि। मिसाल तौरु उन्हनि जी हिकिड़ी प्रोवर्ब आहे, एकेडमिक प्रोवर्ब कोन्हे, पॉपुलर हुनजी चवणी आहे त तव्हांजी लैंग्वेज, तव्हांजो एक्सप्रेशन, तव्हांजो करेक्टर, ईअं तव्हां ॾिसो साईं जेम्स जो लिखियो उनजो करेक्टर, इहे सभिनी पॉलिटिशियन ते तव्हां ॾिसी सघो था। त हाउ यू एक्सप्रेस, हाउ यू रिप्रेज़ेंट द पीपुल। हर हुन में जॾहिं इन ते मां आर्टिकल लिखणु पियो चाहियो करेक्टर ऑफ लैंग्वेज, ऐं अख़बारूं मुंहिंजे ख़्याल में 1920 खां फ़र्क़ु शुरू कयो, ऐं हिन किताब जे कॉन्टेक्स्ट में अॼु जी ॻाल्हि ॿोल लाइ त सभ खां पहिरियों मज़मून आहे फतेह मोहम्मद शेवाणी जो। उहो चयो त अवाम सुम्ही पियो आहे, तंहिंजे करे हाणे नौकरशाही ऑफिसरशाही थी वई आहे। ऑफिसरशाही जो हुन कीअं ॿुधायो त असांजो कहिड़ो ॾोह आहे, राइटर्स जो कहिड़ो ॾोह आहे जो उन टर्म खे असां एक्सेप्ट करायो आहे, पॉपुलर करायो आहे। उन खां पोइ ऑफिसरशाही वॾो अरसे ताईं हली, ऐं उन खां पोइ 80s में डायरेक्ट असां नाला लिखंदा हुआसीं, असांजो वॉल चार्टिंग, असांजो सभु शयूं डायरेक्ट आर्मी खे असां ॻाल्हाईंदा हुआसीं हुननि सां, थ्रू लिखत, थ्रू आर्टिकल्स। इहो वॾो अरसो हलियो। पोइ इस्टेब्लिशमेंट वर्ड आहे, मूंखे इहा हुई त इस्टेब्लिशमेंट क्वाइन कंहिं कयो आहे, इहो इस्तेमालु पहिरियों कंहिं कयो आहे। अहिड़ियूं रिसर्च नंढियूं नंढियूं यूनिवर्सिटी ऑफ मलाया में तमामु घणी थींदियूं। बिकॉज़ साउथ एशिया वर्ड कंहिं पहिरियों इस्तेमालु कयो, थिंग्स लाइक दैट। त इहो मुशाहिद हुसैन इस्तेमालु कयो MRD जे लॻभॻि वारे ज़माने में। उहो इस्टेब्लिशमेंट उन खां पोइ इस्टेब्लिशमेंट ऐं लॉ एनफोर्सिंग एजेंसी, कानून ते अमल दरामद कंदड़ अदारा, इहो गॾोगॾु वर्ड इस्तेमालु थियो। अॼुकल्ह वई आहे त स्टेट, हाणे स्टेट कंहिंखे था चऊं, केरु एड्रेस थी थो, केरु जवाबदार आहे, इहो इट इज़ अ करेक्टर। छो त अल्टीमेटली जेके मार्क्सिस्ट आहिनि उन्हनि खे ख़बर आहे जेके तव्हां डिटेक्ट नथा कयो शयुनि खां नतीजा न मिलंदा, न अॼु मिलंदा, न सुभाणे मिलंदा। एब्स्ट्रैक्टिव लैंग्वेज में नतीजा न मिलंदा। इन खां पोइ हाणे कॉमेंट जी लैंग्वेज इहा आहे त वञी हुनखे थो चए त इट इज़ इंटरनल कॉलोनाइज़ेशन ऑफ पंजाब, वेरी डायरेक्ट लैंग्वेज। का इफ बट कॉन्स्टिट्यूशन फलाण टी कुझु नथो थिए, चए थो इंटरनल कॉलोनाइज़ेशन ऑफ पंजाब, दिस वन थिंग। ऐं सेकेंड थो चए त एडमिनिस्ट्रेटिव उहे यूनिट आहिनि ब्रिटिश जे कॉन्टेक्स्ट में। 1 यूनिट जी जॾहिं ॻाल्हि हुई त जेके ब्रिटिश गवर्नमेंट
डिक्लेयर कया हुजनि, ठाहिया हुजनि एडमिनिस्ट्रेटिव तौरु। तंहिंजे करे असां पंहिंजी जॾहिं उहा ॻाल्हि करे थो, चए थो असां पंहिंजो हिस्टोरिकल राइट एंटी वन्यूज़ मूवमेंट जे ज़रिए रिक्लेम करणु था चाहिनि। इन में जेकॾहिं पंजाब पैट खे नाराज़गी आहे त असां हुनजी बेवकूफ़ानी वारी नाराज़गी खे कुझु नथा करे सघूं। इट इज़ अवर राइट त असां जो हिकिड़ो नेचुरल राइट आहे उहो एग्ज़िस्ट थिए। मां चवां थो त पोइ ई उन खे इस्तेमालु कई आहे। उन खां पोइ थो चए जेको पॉम्फलेट अथसि सिंध जी ज़मीन कंहिंजे लाइ, केस ऑफ मक्खी फॉरेस्ट, उन में थो चए त आर्मीअ खे वर्दियूं सुठियूं मिलनि, मूंखे को एतिराज़ु कोन्हे, उन्हनि जी मेज़ सुठी हुजणु घुरिजे, मूंखे को एतिराज़ु कोन्हे, बाक़ी उन्हनि खे ज़मीन छो थी मिले, इहा ॻाल्हि करे थो। उन खां पोइ ॿी ॻाल्हि जॾहिं ॿ पॉम्फलेट अथसि अवेक्यू लैंड प्रॉपर्टीअ ते, ॿ पॉम्फलेट आहे। उन में हीअ थो चए त जेको आम ॻाल्हि इहा आहे त चए थो क्लास खे सपोर्ट थो करे। उन में ॿुधाए थो त कीअं सिंधी ज़मीनदार माइग्रेंट ज़मीनदार खे सपोर्ट थो करे ऐं कीअं माइग्रेंट ज़मीनदार जेको आहे सो सिंधी ज़मीनदार खे सपोर्ट थो करे, ऐं ॿई कीअं हू पंहिंजे माइग्रेंट पीज़न जे अपोनेंट आहे ऐं हू कीअं सिंधी हारी जो मुखालिफ़ त। ऐं उन खां पोइ हाणे ॿ टे ॻाल्हियूं आहिनि जेके पीज़न मूवमेंट जेके ॿियूं आहिनि उन्हनि खां हिन में माना डिफरेंट आहिनि। मां इहा ॻाल्हि ॿोल करे पोइ पंहिंजी ॻाल्हि पूरी कंदुसि। हिकिड़ो त कामेड हैदरबर्ग जतोई जा जेके स्लोगन्स आहिनि उहो रेवोल्यूशनरी न आहिनि। कामेड जो हिकिड़ो स्लोगन रेवोल्यूशनरी न आहे, इट वॉज द रिफॉर्म ऑर्गेनाइज़ेशन, नंबर 1। मिसाल तौरु कामेड जा 14 या 12 स्लोगन्स आहिनि ऐं 3 दौर आहिनि। उन में पाकिस्तान थ्रू फेडरल स्टेट थिए उहो स्लोगन आहे। उन में ज़मींदारी मुर्दाबाद, जागीरदारी मुर्दाबाद उहो स्लोगन आहे। उन खां पोइ सभ खां घणा जेके नारा आहिनि उहो खोड़ो ऐं खोड़ो मिनिस्ट्री जे ख़िलाफ़ु आहे। हिकिड़ो इहो सेट आहे जीअं रियाज़ जो आर्टिकल हो जेको मूं पंहिंजे PhD थीसिस में बि कोट कयो आहे त बंगाली जी जेका पीज़ेंट मूवमेंट हुई उहा बिल्कुलु एंटी एम्पीरियलिस्ट ऐं क्लास स्ट्रगल हुई, ऐं पर हिते ईअं न हो। हिकिड़ी इहा ॻाल्हि। ॿी ॻाल्हि त आख़िरी वक़्त ताईं कामेड जी जिदोजहद हुई त सिंधी हारीज़ खे ज़मीन घणी मिले। उन में हारी अख़बार में हिकिड़ो इश्तिहार आहे, हारी कोऑपरेटिव या हारी इंटरप्राइज एसोसिएशन। उन जो मूंखे जेको रेफरेंस मिलियो उहो इहो मिलियो त कामेड खे कॉलोनाइज़र ऑफिसर कोटड़ी वारे चयो त असां वटि कारपोरेशन्स लाइ तमामु घणी ज़मीन आहे, जेकॾहिं तव्हां कारपोरेशन ठाहियो त असां तव्हांखे हज़ारनि जे एकड़नि में ज़मीन ॾेई सघूं। इहा ॻाल्हि जॾहिं मूं असांजे कामेड रोचीराउनि खां पुछियो कि इहा ॻाल्हि सही आहे, पर कामरेडनि चयो त इहा त सरमाएदारी आहे। ऐं कामरेड जो इहो हो त ज़मीन त असांखे मिले न, कहिड़े फॉर्म में मिले, कहिड़ो बि मैकेनिज़म हुजे, हिकिड़ो मिडिल क्लास, हिकिड़ो जेको आहे सो महदूद ऐं हारी क्लास पैदा थींदो। हिकिड़ी इहा ॻाल्हि। ॿी, फोकस्ड पीस एंड पब्लिकेशन हाउसिस कंहिं बि हारी मूवमेंट घटि सब कॉन्टिनेंट में न ठाहियो। साईं हारी इशाद घर ठाहियो जंहिंजो हिकिड़ो हूंदो फिक्शन स्टोरीज़, फिक्शन वारो कमु कंदा हुआ, ॿियो पोइट्री जा किताब छपाईंदा। पहिरियों दफ़ो हुयो जो सिंधी वॾेरे जा उहे इनकरेज जेके स्टोरीज़ हुयूं 8 कैरेक्टर में पोर्ट्रेट कया विया त करप्ट आहे, इनकॉम्पिटेंट आहे, लैंड जी का ख़बर कोन्हे, पैसे जो क़दुरु कोन्हे ऐं क्रूड लैंग्वेज त माइंड जो शौक़ीन आहे, हारियुनि सां इतिसाल थो करे। इहे 8 कैरेक्टर पहिरियों दफ़ो एक्सपोज़ कया विया। मां त इहे चवंदुसि त लिटरेचर में जेको ट्राइंगुलेशन आहे त समाज विलियन एंड हीरोइन उनखे कामरेड कन्वर्ट कयो लैंडलॉर्ड हारी एंड लैंड। इहो वॾो कंट्रीब्यूशन आहे, जेका ॾिसजे स्कॉलर वॾो कंट्रीब्यूशन आहे। उन खां पोइ हारी जो पहिरियों नज़म आहे सिंधीअ में, उहा आहे कुड़वीअ जी आस, किशन चंद बेवस कयो, पर कामरेड उनखे रेवोल्यूशनराइज़ कयो। जीअं हारी हिन जे कमदार हिन जा कारनामा, ड्रामा वग़ैरह उनजो ज़िक्र आहे।
उन खां पोइ ॿियो जेको कंट्रीब्यूशन आहे कॉमेड जो जेकॾहिं ॾिसूं त पाकिस्तान प्रेज़ेंट पाकिस्तान जी बाउंड्री में हारी एजेंडा खे सर्वाइव जेको करायो आहे सो कॉमेड हैदर वक़्त तो करायो आहे। ॿिए हंधि हारी एजेंडा किथे बि कोन्हे। हारी डिस्कोर्स हारी डिस्कशन एज़ अ डिस्टिंक्ट क्लास एज़ अ हाणे सवाल ही थो अचे इहो पोइ मुंहिंजे थीसिस जो हिकिड़ो माना आहे त जॾहिं हिते हारी घणा हुआ त हिकिड़ो पैराग्राफ आहे त फ्रंट लाइन हारी स्टेप ते छो आंदो वियो, मज़दूर ते ज़्यादा फोकस छो कयो वियो। त उन में बंगाली हिकिड़ो आहे स्कॉलर शायदि मां साईं पिताजी साहब सां उहो आर्टिकल शेयर कयो या डिस्कस कयो। उन में चई त इहा कम्युनिस्ट पार्टी या प्रोग्रेसिव ग्रुपनि जी वॾी मिस्टेक हुई त फिज़िकली रियलिटीअ में हारी तमामु घणा हुआ पर असां हर अवल दस्तो मज़दूर खे बनायो, तंहिंजे करे असां एनर्जीज़ ओॾे वियूं ऐं हारियुनि सां असां रिलेट न थी सघियासीं। हिकिड़ी हुन यादि रखी। ॿी ॻाल्हि लिखई त असांजी बदकिस्मती आहे त प्रोग्रेसिव पार्टियुनि में मेंबरशिप ऐं विथड्रॉइंग ऑफ मेंबरशिप इहो कंटिन्यूअस प्रोसेस आहे। साॻा माण्हू कॾहिं हेॾे वेंदा आहिनि, कॾहिं साॻा माण्हू हेॾे वेंदा आहिनि। इन टोटल का वॾी पार्टी न ठही सघंदी आहे ऐं इहो करेक्टर सब कॉन्टिनेंट खां वठी जारी आहे, अञा बि आहे। त मां पंहिंजी ॻाल्हि हीअं हाणे ख़तमु कंदुसि त हिन मज़मूननि जो जेको कॉन्टेक्स्ट आहे ऐं जेको आर्ग्यूमेंट आहे हाणे उहो ज़मानो न आहे। हीअ उन दौर जी ॻाल्हि, उन दौर जी रिवोल्यूशनरी ॻाल्हि। हाणे हालतूं तमामु ॿियूं आहिनि पर हिकिड़ो हिस्टोरिकल ट्रैक रिकॉर्ड असांखे मिलंदो, हिकिड़ो आर्ग्यूमेंट पेश करण लाइ हिकिड़ो कॉन्टेक्स्ट असांखे सेट थींदो। बाक़ी हिन मौजूदु दौर जे मसइलनि लाइ असांखे ख़ुदि कुझु लिखिणो पवंदो, पढ़णो पवंदो, स्टडी करणी पवंदी। हीअ सिर्फ़ु असां लाइ हिकिड़ी रोशनी आहे, हिकिड़ी लाइट आहे, हिकिड़ो कॉन्टेक्स्ट आहे। थैंक यू वेरी मच।